एक कन आ तो, एक ठन मजेदार चीज दिखाओं। कइसे संगवारी हो, क्यूट हे ना? चलो आप मन ला भी सिखात हव। त संगवारी हो, अभी अभी एक ठन खरगोश वाले ईयर मफ ट्रेंडिंग म चलत रहिस हे, त सोचेंव एक ठन खरीद लेंव। फेर सर्दी ह कम हो गे रहिस, त सोचेंव यही ला बना लेथंव। अउ हाँ संगवारी हो, एक ठन अपडेट घलो देना रहिस आप मन ला। अब मैं रोज क्रिएटिव DIY videos post करहूँ अउ व्लॉग कभी कभी आही। अगर आप मन ला DIY पसंद हे त ये वीडियो ला अंत तक जरूर देखहू अउ मोर अकाउंट ला फॉलो सब्सक्राइब घलो कर लेहू। त संगवारी हो, मोला हमेशा DIY करे के चुल मचे रहिथे, त मेहा खरगोश वाले ट्रेंडिंग ईयर मफ ला देख के एला बना देंव। ये बहुत क्यूट हे अउ मजेदार भी। एकर से खेले म मजा आ जाथे, एकदम खरगोश वाले ईयर मफ जइसे। का आप मन भी खरीदे हो खरगोश वाले ईयर मफ? कमेंट म जरूर बताहू। अगर नइ खरीदे हो त ये वाले DIY बनी ला बना लव, काबर कि ये क्यूट भी हे, मजेदार भी हे। चलो एकर फाइनल लुक देखथन। कमेंट म जरूर बताहू आप मन ला DIY बनी कइसे लगिस। जय जोहार।